हमार लुगा पीछे के बाटे आ का जने का करतनी अभी तकले बर्तन ना मजल का जी आय इना तो लुगा खींच देती हमार कल पहने के रहे कल सुमार है तो सुमार चाह मन करता भूखे के सुमारी माई कत रहे नु तो भूखबे न सुमारी तो और तो मरद कहल में रही तो कहल करी आ चाहता और भूखल अभी तो हमार बहुत कहल करनी जौन कहनी तो वन खींच देवेनी साया कहनी खींचे के तो साया खींच देवेनी बर्तन माजे कहनी तो बर्तन झाड़ू पोछा मोय क देवेनी गोड़ हाथ सब मिसेनी कहाँ बनी जी काने बनी जी बर्तन ना मजाई ल आय आवत नहीं हो जल्दी बर्तन माजी के आई सुने काम बटे क्या हो बर्तन माज ले ली बर्तन मांज देनी देखत रहनिया के तार आ तरह से बुझा के लेटा तो नहीं खेलवा के पटा कुर्तिया सुखल बा कि ना आ सुरे आ कुर्ते छोड़ ना साया बा लुगा खींच देब कल सुबार हडू त कल तनी भूखती रवे खाती अच्छा कल सोमवार शंकर भगवान के पर्व नु हां अच्छा हमरे शंकर जी लगा तब का पति देव जी शंकर जी नु कहाई हन महादेव जी शंकर जी भोला जी सब कहालन हां ओही सोचला न खींच देती अब खींचला के बाद नु तनी हमरा के नु चाय बना देती त ठीक रहे और कुछ चाय बना के घर में आती गुड़ दबा देती ठीक बात अभी जा तुम लुगा होगा खींच लेवे तहार और कुछ बा हां बाटे तू गो ढीलो का पर बिया हो देखी अरे मर्द लेकर लाई रे ढील मोनी काहे ना लगा ले रे यार फिर कितना लिख बा राम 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 रे रे ज्यादा नु बोला ना ठीक बा जाके बर्तन त माज के बाहर उहार के सब क के तब आवा ठीक बा अब कैसे बर्तन मांज गई फैन से बर्तन फैन ओकरा के दोहरिया माज के अगर ओ में तनी मुनी लगल नु जानता हो नु डूठा देख लियो हम का तार हाल क दे डूठा कहला डूठा ना कहला उहे मने तू हमरा से जमा लड़ाई बा आय हम कुछ भी कही तार का जे हम कुछ भी कही देखा तू बर्तन माजा ठीक बा सुबह का अंगुरिया पड़का दी अंगुरिया ना गोड़ो मिसे के बाटे दबाई बा ओ हिरे मार वाह अरे ना तू तोड़ के कारे मगर मार तड़ू हो पड़का तुम तो कान मार तू नहीं के पड़का के चाहिए कि ना नीचे जब काम कर तू हमार धनिया हां हमार मेहरानू हां हम सब काम कर दिले ठीक बा सब काम करी ह आ हो सुनो ओदिरती का तेल मिले रही ना हां तेल लगले रहनी बाकी दर्द ना गोई रहे ओ ये तना रिच रिच के हम दबावत रही तो और ए बार और रिच रिच के दबाई है ठीक बा हां जिसे पलंगिया पोदना कइले रही जरती एखनी का माने दबले रही गोड़ा बा हां उहे जा जो काम करा तुम मारे लुकाए हो मरे ना काहे मरबू काहे ना मरबा अभी साया पीछे कॉल साया पीछे के बटे साड़ी पीछे के कल सोमार हटे आ ब्लाउज ब्लाउज सब बटे में जा खींच के आता सब बा हां तब ये तो हां तब ये तो तेल वही हमरा के तेल लगाई नु हां आ कहनी हां तेल पका के लगाई कि ठंडा तेल लगाई पका के हैं पका के तेल हां और कुछ करम लहसुन डाल के ओमे से दर्द खींच ली अच्छा हां लेके आई हां हां जल्दी जा जा हम पति देव जी मैंने साला राती के ने सुनते ना ले जाई हां सब ना तिरु काटे के आइल बावन काम ना करी हन हम जानत रहनी नु हम जाइम तुझे नौकरानी बन के रह बाकी मौगा आइल बा गर्मी छ दे मजिज कर देम राती के छुटे पने हवे बेरी मोने खंदो ई कर सो निमन तो देवरे जीवानी कतना सुंदर वहां के देह बहाटा काठा एकदम ई त पता सुरका बाटे वहां के बाप रे बाप नंबर हमरा के दिल्ली रहनी जात वहां से बात करके बुलाइन करनी मौगा ले का होई कुछ ना होई साड़िए फीची बर्तने माजी मेहरानू खाना बना के खियाए भर बाटे कल कुछ होखे वाला नहीं खे इहे फिर जाके फोन कर आ इहे त हमर असली मौका बाटे फट्टा उठावे के हेलो हेलो का होता जी देवर जी ओ तो क्या खाना ना खा के आराम करते नी हम रग भौजी जी अच्छा हाँ बोली जी मनीष के मेहरनुआ अरे हाँ हाँ चिन्ह तनी बोली कहला नु हाँ तनी घरे आईती का तने हमर लाइना बिगड़ गुल बाटे अच्छा ठीक है भाई आओ तनी तनी जल्दी आई त ठीक बा
बस 2 मिनट में आ रहल बानी। ठीक भाई ठीक। तू कर सुनी मन तो इन्हीं के बानी चाहे तो क्यों सको ना करे पागल हटे देखबो करी आंखी से नो तो कह दे ना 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 ऐसा कोनो बात नहीं कि मम्मी जी आई नहीं कि मम्मी जी का मम्मी जी कुछ ना जानी है का भाभी? आगु निका जी अरे तू बोलाइबू हम ना आई। देखी हमरा के साफ काने लाइन बिगड़ल बा। लाइन में के बिगड़ा हां हम बिगड़ा बानी अरे का हो तारा के? मने कुछ नहीं तो मजाक करते देखे हमरा से प्यार करनी ई तो हम सोचत नहीं कहिए लेकिन तारा के कही। रोवा कही चाहे ना कही बाकी हम कह देनी हम रोवा से प्यार करेनी आ उ हमर मौका जो मारदा बाटे नो ओकरा से हमर कोनो मतलब नहीं है। सही में भाभी। सही में कहत हां है प्यार कर। हां रोवा से हम प्यार कर हां बहुत प्यार खाता कर ना? आता ना जानता नहीं ओकरा के साया कुर्ती जवन कहत नहीं फीचे के तमन फीचे देता आज की ना कहिए शुरू में हम इसे नहीं करू बोलाऊ कला नु के सुनैया हम मनसा के बियाह करा देना तो हम तारा की देखे कोई नहीं के अब का चाहिए तो हम भाई कुछ भी गए हमरा से प्यार करने आई लव यू आ जानता नहीं कि बात चले के ना चाहिए ठीक बा इस ना महीने खराब तू बता कभी नहीं ना हम लोग नंबर ले ही ले लेनी हाँ। जब हम फोन करम नो हाँ। तब तक वो आ जाए अच्छा। हमें पागल मर से कुछ हो जाए ओके वाला ये तो हम हमारा मानेंगे। बुझाला के मैं मर्दा के चलते मैं पगले 22 सन कोनो में घर में चढ़ा करके सही हो भी चढ़ा को पानी हाँ, घर में दे तो हम मानी टेंशन का लगेगा ठीक बा कोनो काम पड़ी नु बोल दी हां जब कहबू तबे एकदम तारा के देख तारा के आज जिंदगी ठीक भर बा, राजी बा ठीक बा, ठीक बा ठीक बा, जब खोजे ठीक बा। बोलू तब हम आ जाई चली घर में ठीक बा चलो जा चले के का जाने का करत ऐसन का ना कोनी के तनिक इहो ना बुझाल त बुढ़िया सुतल बैठल बिया त तनी देही हाथ कर देही खाना उना दे देही खिया दी का जाने खानो बनैली सन कि ना दुनो के दुनो अपने में तंग बाईसन कम से कम बड़की के ना बुझल उ त अपना मन के जे अपना मरदे के ना है उ का मेहरारू सास के होई या गोतनी के होई कम से कम छोटकियो के सोचे के चाहे त तनी मम्मी जी के खिया पिया दीदी कर देही ए मम्मी जी का हो का करत रहू कबेले कुछ ना खाना बना के तैयारी करत रही जानत नहीं मम्मी जी दीदी जी बाड़ी न भैया जी के सिम मारेली पीटेली कहली कि पागल हई तो वो से तारा का मतलब वो कहिए सुनी पहिले बतिया न देखने बेरा न घर में रहनी हिमड़ैया में त देवर जी आइल नहीं न के बंद हो हौ एगो संजय नाम के नहीं खी हां उहे आई रहनी ही आ बतिया उतर नहीं जे दोनों जने बैठ के दुआरिये पे ओ जे बड़ा सन नाही गोली जा का कहा गोली जा घरे में गोली जा हां घरे में अपन घर में लिया गोली हां दीदी जी हाँ हां कहता नहीं ना कि रवा से हम प्यार करी ना उहुआ देवरो जी कहते ना कि हम रवा से प्यार करी ना बाप रे इतना हम देख के तुम का हम कही अब तन चलो त हम माने देखत नहीं बात होई से कहिए से हम प्यार करत रही यो काम करे वो लइका आनर बानर हो गेल ओइसन तब न आय निस्तनिया अधमत हो गेल बुए अब ओ का ओकर कुछ कर के गुनते नहीं के मार तो बेगर जते अभी हो कुल करी घर में केहू केहू के बोलाई केहू के संगे सुती बैठी ये न करी तन चलो तो करे बेर मार तो कैसे रानी के पसरिए जाल आई होर माई करे रानी हेन चल हेन ते चल का चीज को तुम बताओ चली पहले ये बताओ बोला घर में हमार लड़का जाके बैठी तोरा मेहरारू के संगे तो कैसे लगे निक लगे ढेर अरे सुनो उनकर लाइनवा खराब हो रहल है बना लाइन खराब भाभी लाइन खराब ना लगे ना खराब नती तक हम जान कसन आ करे खलोड़ी हमर बेटा पागल में दोसर भातर बिछत रे चुप रही ना आय कुछ लाइन खराब ना है ने बना ये मिस्त्री भेजा खिलवाड़ कहिका आज के बाद हमारा घर मत आइए बोलो चपिया तो दे बुझाई ना मर्द के घोड़ो बड़ा बने के धुरियो बड़ा बने के पूछा तो मर्द क्यों नहीं बात मत ना जब तक नहीं बोल मर ठीक है लागी ना तो क्या कर जे हम अपन घर पे पानी मम्मी जी झूठ का जरिया तहार
खिलवाड़ी लगे ना वो हाथ खोल के भी देखा तो हाथ में चला के कैसे अरे वो कैसे तो बोलता नहीं हां ज्यादा वही से तो खिलवाड़ी के बारे में बोलते नहीं कि हम का बोलने की जरूरत है देखा तेरे तनिके डराती है अब बोलाती है आज के बाद हमारे घर एक जिन जना जो नाती लोग नु ओकर देखो खाने में दे दे जहर तो मर शर्म ना आइल तो न कियो देवर जी के न कनी कैसन बानी ढेर बोलते ठीक बा ते अपन घर के देख हमारे घर के नाम देखो रहुआ ना जैसे कर ते अपन दुआर देख